जय हिंद, जय श्री राम, जय भोजपुरी। रउआ सबके स्वागत बा ई वीडियो में। ई वीडियो हम ऐसे बनावत तनी ताकि हम रउआ सबके आपन जौन एक दूगो बात बा वो क्लियर कर सकी। पहला बात तो ई कि जे भी नया सब्सक्राइबर बा उहन लोग के बहुत बहुत धन्यवाद। दूसरा बात ये कि काहे हम ई चैनल बनौले बानी, ई रउआ सबके कई हाली बता चुकल बानी। काहे कि हम भोजपुरी के जौन मान सम्मान बा ओकरा के आगे बढ़ा पाई और भोजपुरी के एगो बढ़िया छवि लोगन के सामने रख पाई। तो रउआ सबके हम ई बोलब कि जहाँ भी जाई, जौना देश में जाई, जौना राज्य में जाई, ओइजा के संस्कृति के सम्मान करी और साथे साथ अपना संस्कृति के भी सम्मान करी। ई ना कि हमनी के गैनी जा किनियोरी अपने जौन संस्कृति भी ओकरे के गरियावे चालू कर देनी जा। कई लोगन के हम देखले बानी कि 2 दिन इंग्लैंड जालन लोग, उहे जब यूपी बिहार में आवेलन लोग आदमी तो यूपी बिहार के थू थू करे लागेलन लोग। तो रउआ सबके हम बताई कि जौन भोजपुरी हमनी के भाषा बिया, कई लोगन के हम देखे नहीं कि लजालन लोग भोजपुरी बोले में पूरा तरीका से लजालन लोग। ई चीज़ एकदम ना होके के चाही। हम अपना घर में भी बोलले बानी, चाहे जहाँ हम अपन दोस्तन के बीच में रहतनी ओइजो हम बोलले बानी, चाहे हम जहाँ भी रहे नहीं। हम ही बोले नहीं कि हमनी के दूसरा के संस्कृति के पूरा सम्मान करे के बा, लेकिन अपना संस्कृति के हमनी के उतने सम्मान देवे के बा। काहे कि यही से हमनी के जौन पहचान बा यही से बा। कई लोग भोजपुरी बोले में इतना लजालन लोग कि बोल देवा कि तू बिहार से हवा चाहे तू यूपी से हवा, तो हम लोग बोले कि ना भैया हम दिल्ली से हैं। तो ई चीज़ के तनी अपना अंदर से निकाली जा और वहाँ सबके आसपास जौन लोग बाड़न लोग ओइजो से निकाली जा। हमारे दोस्तों में बड़ा सपोर्टिव बाड़न लोग। तो रउआ सबके इहे बोलब कि खाली एक आदमी के कैला से ही ना हुई कि भोजपुरी के चैनल बना देव, जय भोजपुरी करब। एक भोजपुरिया आदमी के रउआ सबके अपना भोजपुरी खातिर लड़े के पड़ी। एक भोजपुरिया आदमी के लड़े के पड़ी, अपना खातिर लड़े के पड़ी, अपना संस्कृति के सम्मान खातिर लड़े के पड़ी। हम मिनी ब्लॉग बनावेनी, हम ब्लॉग बनावेनी, अपना चैनल पे ही सोचेनी कि कैसे लोगन के हम एगो तरीका से एंटरटेन करत होके भोजपुरी के रख पाई सामने। तो हम इतना जौनो हमरा से हो सकी हम पूरा करब। रउआ सबके सपोर्ट हमरा के पूरा चाही, तभी चैनल के हम आगे बढ़ा सकेंगे। तो अंत में हम यह कहब कि रउआ सबके क्लियर कर दिल बानी अपन बात जौनो बा कि जहाँ भी रहीं अपना संस्कृति अपना भाषा के सम्मान करी, दोसरों के संस्कृति के सम्मान करी, लेकिन जौन अपन भाषा अपन संस्कृति भी है ओकरा के बोले में जरा भी ना लजाइए। भोजपुरी अगर हमनी के भाषा है तो हमनी के ओकरा के पूरा इज्जत सम्मान दिहल जाई, या केहू भी एकर खिलाफ मजाक उड़ाई या कुछ बोली तो ओकर मुँह तोड़ जवाब दे दियल जाई। हम ही पूरा तरीका से करेनी और रउओ सबसे हम चाहेनी कि ये चीज़ के अपनाई अपना ज़िंदगी में। जय हिंद, जय श्री राम, जय भोजपुरी। वहाँ सबके अगर चोट पहुँचल होगी हमारा बात से, अगर कहीं ऊपर नीचे हो गई हुई ओकरा खातिर क्षमा करी। हमू भोजपुरी सीखते बानी और सीखब आ बोलब और ही बोलब। जय हिंद।